बाबा, मैं थोने कित्ती गो ई कयो, डोडा मती पियो, अमल मती लो। हमें 4 दिन होया, मैं थोने एक डोडा छोड़ाण ने खपो न कि थारे तो हाथ पग हला धूजे। लो आ सा पियो। अरे के हुयो है? थारे बाबे ने काठो कीकर ओढ़ायो है? अरे बाबो डोडा न अमल घणा ले, नशेड़िया हो गया। मैं 4 दिन होया है खपो नशो छोड़ाण ने, नशो छोड़े कोनी। एन एक ऊपर ही घणो पड़े जको काठो ओढ़ान बेणा दियो तावड़े। अरे इयो बाबे ने तावड़े में बेणान माथे सोल ओढ़ायो, नशो को छूटे नी। हूँ थोने एक एड़ी जग्या बताऊं, बठे थे बाबे ने लेन जो, नशो की जड़ हूँ जातो रही। थे बाबे ने बालोतरे ले जो, श्री राम आयुर्वेदा नशा मुक्ति केंद्र। बी ठोड़ हर नशे रो इलाज हुए, 100% आपने विश्वास दिलाई, जो भी मेडिसिन दे, बी हूँ बहुत ही जल्दी और बहुत ही छोटे से कोर्स में नशो जड़ हूँ जातो रही। ओ थे बढ़िया हॉस्पिटल बतायो, तो हूँ हाकड़ी बाबे ने ले परी एन बालोतरे जाऊँ हॉस्पिटल। तो भाई लोगों, बाबे रे इलाज रो तो मैं जुगाड़ बता दियो है, श्री राम आयुर्वेदा नशा मुक्ति हॉस्पिटल बालोतरा। अगर आपरे भी परिवार में कोई अमल डोडों रो या दारू रो नशेड़ी हुए तो आप जल्दी लेन जो हॉस्पिटल में, बठे आपरे प्रॉपर इलाज होएला। एड्रेस पूरो मैं ओटे लिख दियो है, तो आप वो एड्रेस देख लो और फोन नंबर माथे फोन करन आपरे जो परामर्श ले सको। जय राम जी री।